सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अपन देश में 24 घंटा में फिन टूटल कोरोना के रिकॉर्ड। पिछलका 24 घंटा में 3,48,000 कोरोना पॉजिटिव मरीज भेटैलन। 2,664 आदमी के मौत के भी खबर है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज 76वां बार करतन अपन मन के बात। महाराष्ट्र के पूर्व गृह मंत्री अनिल देशमुख से सीबीआई 10 घंटा तक कैलक पूछताछ। दिल्ली के छतरपुर में आईटीबीपी के जवान तैयार कैलन सरदार कोविड सेंटर, जकरा में कुल 500 बेड है। ई आज से चालू हो जाए। गाजियाबाद में 101 ऑक्सीजन के सिलेंडर बरामद कैल गेल। अपन बिहार में 24 घंटा में भेटैलन 12,470 कोरोना पॉजिटिव, 77 आदमी के मौत के भी खबर है। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी कहलका है कि ई चुनाव में बीजेपी के 70 से बेसी सीट न भेटाए। दिल्ली में एक हफ्ता आउ बढ़ावल जा सका है मिनी लॉकडाउन। दिल्ली के हाईकोर्ट कहलक है कि ऑक्सीजन सिलेंडर रोके वाला के हो सका है फांसी के सजाए। चारा घोटाला में जेहल में बंद लालू यादव 27 अप्रैल के जेहल से बाहर आ सका था। सहरसा के महेशी गांव में एगो वीडियो वायरल हो रहा है, जकरा में नाच पार्टी चल रहा है और लोग फायरिंग भी कर रहा है। चमोली में जौन हिम स्खलन होयल ओकरा में 8 गो बीआरओ कर्मी के मौत हो गया और अभी भी 31 आदमी लापता है। लापता आदमी के खोजेला सेना के जवान जुटल है। पश्चिम बंगाल के दक्षिण परगना जिला के एगो अवैध फैक्ट्री में आग लगे से 11 आदमी जख्मी हो गए। दुनिया भर में कोरोना से मौत के आंकड़ा 31 लाख तक पहुंच गया। अबले 14 करोड़ लोग कोरोना से पॉजिटिव है। सिंगापुर से एयरलिफ्ट कैल गेल ऑक्सीजन और भारत के अलगे अलगे शहर में पहुंचावल गेल। बगदाद के एगो कोविड अस्पताल में जकरा में 120 गो मरीज भर्ती हलन, ऑक्सीजन के सिलेंडर फटे से आग लग गया। आईसीयू में भर्ती 14 गो आदमी जर के मौत हो गया। गायब पनडुब्बी के मलबा भेटा गेल, जकरा में क्रूज समेत 53 आदमी सवार हलन। भारत फ्रांस के साथे मिलके अरब सागर में आज से कर सके नौ सेना युद्धाभ्यास। स्पेस एक्स रिपाइलेड कैप्सूल से 4 गो अंतरिक्ष यात्री के अंतरिक्ष में सफलतापूर्वक भेजल गेल। गया जिला के चंदौती और इमामगंज प्रखंड के भेटायल दीनदयाल उपाध्याय पंचायत सशक्तिकरण पुरस्कार। गया जिला में पिछलका 24 घंटा में 856 गो कोरोना पॉजिटिव मरीज भेटैलन। मगध मेडिकल कॉलेज में पिछलका 24 घंटा में 5 आदमी के मौत के भी खबर है। बांके बाजार में समाज सेवी पुरुषोत्तम कुमार, पूर्व मुखिया मोहन यादव और दक्षिण मध्य बिहार ग्रामीण बैंक के मैनेजर सुनील कुमार वर्मा के 21 दिन मौत हो गए, जकरा से पूरा प्रखंड में मातम छा गया। इमामगंज प्रखंड के तेतरिया गांव में एगो हिंदू महिला के शव के अर्थी दिलन मुसलमान और पहुंचलन ओकरा श्मशान घाट। और अब कुछ खेल के समाचार। कल खेलल गेल आईपीएल के एगो मैच में केकेआर के राजस्थान रॉयल्स 6 विकेट से हरा दिलक। ऑस्ट्रेलिया के दिग्गज पूर्व क्रिकेटर गिलक्रिस्ट आईपीएल पर कोरोना काल में सवाल उठैलन है। विश्व तीरंदाजी में भारतीय महिला टीम फाइनल में पहुंच गलक। पुरुष टीम क्वार्टर फाइनल में हार के बाहर हो गलक। विश्व कप 2022 के बाद संन्यास ले सका थन भारतीय महिला क्रिकेट के कप्तान मिताली राज। जहां तक मौसम के सवाल है, मौसम अभियो अजबे करवटिया ले रहा है। पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी हो रहा है, आसमान में कभी कभी बदरी आ जाती है, तापमान ऊपरे भी चढ़ी थे। मौसम के बदलाव से बचथिन, साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।